मम्मी मन की तैयारी करत हे खाना वाना के, और भैया मन अंदर बैठे हे। काम से ती आवत हूँ और मोला देखे ल मिलिस कि ए पास हाईवा पलटे हुए हावे और बहुत भीड़ है। यहाँ से आप मन कतिक दूर जाहू अभी? यहाँ से लगभग 90 किलोमीटर, 90 किलोमीटर है ना? तो संगवारी हो, भैया मन ला अब यहीं से विदा देथन। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज के नया व्लॉग में आप सबके स्वागत है। तो चल मोर बर निकाल अब नाश्ता। चल जल्दी निकाल। संगवारी हो, मैं कॉलेज जाए बर रेडी हो चुके हूँ और बहन निकालत हवे नाश्ता। नाश्ता में का बने है? ढोकला। ढोकला बने हुए है नाश्ता में। मैं जात हन रामायण सुने बर, मम्मी है, चाची मन है। कॉलेज से निकल के मैं यहाँ रिटर्न आ चुके हूँ अपन रास्ता में गाँव वाले, और मोर साथ दो झन भैया हवे, जे मन मिले बर आहे, कहाँ से आहे, कितना दूर से आहे, का नाम है भैया मन के, सब चीज़ बताबो। तो पहले हमन घर चलथन, ओकर बाद मिलथन आप मन से। तो संगवारी हो, अभी हाँ मम्मी मन हा कहाँ गए तुमन? रामायण सुने। रामायण सुने गे रिहिस, ते मतलब भैया इस करके मैं बुलाए हूँ, तभी का करत हूँ यहाँ? खाना बनात हूँ। तो भैया मन बर खाना वगैरह बनवात हूँ मैं अभी। तो भैया खाना वाना खिलाबो, और उकर मन के चैनल जो है एक मोनेटाइजेशन में पहुँच गए। तो मम्मी मन की तैयारी करत है खाना वाना के, और भैया मन अंदर बैठे हैं। तो चलो पहले खाना वाना खा लेथन हमन ह। बस हमन मोनेटाइजेशन के प्रोसेस करत रहे हवन, और ये साइड बैठे हैं भैया मन खाए बर। तो ज़्यादा नहीं, अलवा जलवा खिलाऊँ भैया आप मन ला मैं, ज़्यादा अच्छा से नहीं खिला सकों। तो संगवारी पहले खाना वाना खा लेथन, ओकर बाद मिलथन हमन ह आप मन से। भरे दोपहर में वो मन पहुँचे रहिस हे। और मैं कथों उतना दूर से बेचारा मन आथे। कर दो थोड़ा सा। तो संगवारी हो, भैया मन के जो है चैनल के मोनेटाइजेशन ला भी कंप्लीट करे हवन, और अब जान लेथन कि भैया मन कहाँ से आए। भैया अपन कहाँ से आहो? हमन ह सलोनी से आहन, जो घुमका के पास है। हाँ, हाँ। यहाँ से लगभग 90 से 100 किलोमीटर के करीब है। तो भैया से तो बहुत दिन से बात होवत रथे। हाँ। का नाम है भैया आपके? मोर नाम है टाकेश्वर दास संगवारी, और मैं हा रहिथों सलोनी। हमर गांव लगभग यहाँ से 80 से 90 किलोमीटर दूर है। लगभग हमन खैरागढ़ के पास से आहन, और खास हमन शिवम भैया से ही मुलाकात करबो करके आए रहेन, और आज मुलाकात हो गए, बहुत खुशी लगत हे। भैया हमर मन के बहुत अच्छा खातिरदारी करिस हे, और ये भैया के साथ बैठ के चाय पियत हन गरम गरम। और हमर जो मोनेटाइजेशन के काम रहिस हे, जो नहीं हो पात रहिस हे, ओला आज भैया करिस हे, सहयोग करिस हे। आज हमन भैया के बहुत धन्यवाद करत हन, और एकर फैमिली से भी मिलेन, मम्मी से मिलेन और पापा जी से भी मिलेन, छोटे बहन गुड़िया से भी मिलेन, बहुत अच्छा लगिस। और बाकी सब अच्छा है, और मोनेटाइजेशन भी हो जाथे मोर, बहुत अच्छा लगिस। और बहुत दिन से सपना रहिस हे भैया से मिलना है ऐसे करके, पर आज पूरा हो गए और बहुत अच्छा लगिस। बस इतना ही बोलना चाहत हूँ भैया। धन्यवाद भैया, आप मन मोर घर आए, मोला भी बहुत अच्छा लगिस। और आप मन के का नाम है भैया? मोर नाम ओमकार खुटे है और मोर चैनल के नाम है मोंटी खुटे। जी। तो संगवारी हो, भैया मन के चैनल हावे, तो भैया मन कुछ काम रहिस हे चैनल से भी, तो चैनल अभी मोनेटाइज करवाई करे हावन भैया के। तो अभी फिलहाल हमन चाय वगैरह पियत हावन। तो संगवारी हो, भैया मन ला अभी मैं छोड़े बर जावत हूँ, पीछे में आवत हावे भैया मन हा। तो चलो भैया मन ला विदा दे देथन। तो संगवारी हो, अभी हमन पहुँचे हावन मोखा वाले रास्ता में, और भैया मन ला मैं विदा दे बर आए हुए हावों। और यहाँ से आप मन कतिक दूर जाहू अभी? यहाँ से लगभग 90 किलोमीटर, 90 है ना? किलोमीटर। तो संगवारी हो, भैया मन ला अब यहीं से विदा देथन। बिल्कुल आप मन के फिर से और स्वागत है, कभी भी आना होही तो आप मन आहू। आप मन ला भी बिल्कुल भैया, आप मन ला भी आना है। तो संगवारी हो, इतना खातिरदारी करे है कि हमन ला यहाँ से जाए के मन नहीं लगत है, लेकिन जाए ला पड़ही, काबर कि सबके अपन अपन काम है संगवारी हो। संगवारी हो, ज्यादा खातिरदारी नहीं करो, थोड़ा सा बस करे मैं। जैसे भी है, और इसने मया दुलार बनाए रखू भैया के चैनल में, हमर चैनल में। और अभी हमन लेथन विदा यहाँ से। तो ठीक है संगवारी हो, भैया मन ला मैं विदा देत हूँ। भैया मन निकल चुके हैं, अब चलो मैं। संगवारी हो, अभी जस्ट मैं कुछ काम से ती आवत हूँ और मोला देखे ल मिलिस कि ए पास हाईवा पलटे हुए हावे और बहुत भीड़ है ए पास। तो चलो मैं आप मन ला दिखाता हूँ किस प्रकार से यहाँ के माहौल। तो संगवारी हो, हमर गांव में चलत हे अभी रामायण। ए दे, चल, चल, ले बता, ले बता ना। हाँ, बता तो होगा, हमर सब्सक्राइबर आए रहिस नहीं, जो तुम्हारा पूछत रहिस हे। तोर पूछत रहिस नोनी। अन्नू अर्पी मन कहाँ हे, इसे ठीक है। तो जानथे वो सब कोई वो? ए, नोनी जान। गुड्डू है नहीं? बताओ। तो ओकर बेटी, ओकर तीन झन बेटी ते मन देखथे। ओकर नान नान गुड्डी हे नहीं, ते मन तो देखथे, तो संगवारी बना रहे अपन। रोज आए करना हमर घर। संगवारी हो। ये का तोर? एकदम गुड गर्ल हस ते हा। एकदम गुड गर्ल। चल दे, का बनाबे? ते का करत हस? मैं मेहंदी बनात हूँ। कैसे करूँ मेहंदी बना के? मेहंदी कैसे करूँ? हमारे गांव में तिहार मानत, तो मैं मेहंदी बनात हूँ। दिशा, ते नहीं बनात हस मेहंदी? रिसा हे मोर में बना कही के मोरो में। देखला कैसे रिसात हस, देखला। होगा, उसने रिसात हे। देखत हस मम्मी कैसे रिसात हे, दीक्षा तेला। तो संगवारी हो, मैं रूम में आहो, तहाँ भूत बैठे रहिस हे, भूत, भूत। मोर हाथ में मेहंदी लगे, भूत के चद्दर लगे से खींचो। संगवारी हो, मोर मेहंदी कैसे दिखत हे? ए, मोर मेहंदी कैसे दिखत हे? कैसे दिखत हे? त मस्त बनाओ हो, तोला कुछ नहीं आए, कुछ नहीं आए तोला तो। छू मत ना, बिगड़ जाही पूरा। कैसे करिया करिया दिखथस, नहा हस कि नहीं नहा हस आज? चिन्हात हूँ। नी चिन्हात हस ते तो। देख, अब चिन्हाऊंगा। की। गेज ले। गेज ले। कहाँ जा? हमन ह अउ रामायण सुने ल जाबो। तो हमर खाना पीना हो चुके हेबे, हमन ह फेर रामायण सुने ल जाथन, काबर कि दो मंडली बचे हेबे, जो 11 बजे ले खत्म हो जाही। तो हमन ह वो देख के आबो अभी। ते नहीं जास? ते ह? काबर? एको कन नहीं सुने का, घर गांव रामायण होत, एको कन सुने ल नहीं जाए। काम बूता करही आदमी ह त रामायण सुनत बैठे रही, बता तो। थोड़ा से भजन। कदे कर टाइम हो कर ले बता। अभी, अभी, अभी। काम बूता नहीं है रामायण। तो संगवारी हो, इतनी जाए मैं जाना था वो, तो हमन ला जाना है रामायण सुने ला। तो आज की वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू और कमेंट भी कर दहू। तोर हाथ ला नीचे रख। हमन मिलथन कोनो अगले इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ का।